राम सारे बहन भाइयां ने, काकी ताइयां ने, धी जमाइयां ने, यारी सुनाइयां ने, सारे ने राम राम। ठीक ठाक सारे मौज जोग में बच रहे सो अर बीमारी ते। तो टेम हो रहा है बस 6 बजण का में से, 5-7 मिनट रह रही है सांझ का। और हाँसी क्यों आवै बार बार, आज मैं लाग रही हूँ 4 बजे की काम कर, और ना सांस चढ़े है ना थकान बनी है, कति खुश हो रही हूँ जमा। न्यू काम का जुट रही हूँ ज्यां तै के न्यू मान लो चमत्कार सा हो रहा है। और इसका रीजन बताऊं, आज हांडी बार रोटी कोनी खाई मन्ने, ना रोटी ले लेंदी एक चाह गेले, और फिर बस काम लागदी ना, वा चाह पी के वा रोटी खा की, तो न्यू धड़कन बध जांदी, और बस न्यू बैगन माचा रंदा, और सांस चढ़ जांदे, गर्मी लागण लाग जांदी, कर दी एक दो काम, फेर आण लोटदी, फेर आण लोटदी, न्यू रंदा। तो आज रोटी ना खाई, ना खाई के रोटी रह ना रही थी। तो फिर के करण खाऊं थी, अब पटाल थी ना तो ले खाऊं। चलो, मैं खाई तो के बनाओगी सांझ का ही बात। फिर ये ले 4 बजे लागी थी काम कर, बाहर लिकड़ की सानी गेर दी, हरया में ला दिया, और ठाण सामर दिए, गोबर गेर दिया, फिर भीतर का काम कर दिया, फिर दूसरा का, फिर भीतर का के कर दिया, घिया गया उबाल के न भुज्जी बनाऊंगी, उसकी छोकूंगी, वा उबालनी धर दी, प्याज टमाटर लहसुन ये सौदा चीर छोल के यो धर दिया। फिर धारां तो पहले सानी गेर दी, सारयां का चाट में ला दी, ए लेवर रह गए। फिर धारां का टेम हो जब भाई बांधणे बांधणे, तो इब सारी धार काढण लाग रहा है, एक की तो काढ ली, दूसरी की काढण लाग रहा है। और मैं इब ल्याई थी दूध तार की, नंदू those की, मखा काम तो कर लिया सारा, फिर मखा चली वीडियो तो शुरू कर लिया, सांझ आला कर लेंगे कि मैं रोटी टुक आला और कुछ 2 मिनट बात भी बता दिया। तो शरीर भी न्यू का न्यू ठीक सा हलवा हलवा सा से, और सांस तो जमा ए कोनी चढ़ रही, सड़ सड़ लाग रही हूँ, न्यू देखण खातर देखूं भी देखा सांस चढ़ के नहीं चढ़। गोबर के तसले गेरे ही छे, तसले तो के वा ओड़े एक तसली से, उसमें तो दो चौथ का लोर गेर के आऊँ तो सड़ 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 जाऊँ और सड़ सड़ आऊँ, तो कोनी सांस चढ़े। तो बोले एक पंथ दो काज, वो काम हो गया, घणा सुथरा काम हो गया। एक तो नाज बचेगा और एक देही ठीक रहेगी। या तो तड़के भी बण्या करे मेरा गैल, रोटी खाण तै पहले के काम कर ल्यूं तो कर ल्यूं, और फिर रोटी खाए बाद कोनी बणे। पाछे तो फिर न्यू मान ल्यो खाट में ही लोट जाऊं। इब कई न्यू कह देख रोटी खा के काम लाग गया कर, अरे काम बणाए नहीं तो लागा क्यूकर रोटी खा की। उठ के हाथ चाले ना जा तो क्यूकर काम बणेगा, काम तो बणना दूर की बात से, उस तै पहले सांस ही से करड़े चढ़ जा। तो कट तो माड़ी माड़ी सी दुख सही बैठा पाछे बेरा लग गया है। तो ये अपना काम कर लिया, दूध दादी भी लिया होगा साहिल, वो पूजूंगी और भूजी भाजी छोकूंगी, चून भेऊंगी। छोटे मोटे काम तो फिर नहीं हो, वार्ता ही चाली है जहाँ जो मोटे मोटे थे, बाहर का घणा मेन हो है, डांगर ढोर का, गोबर का, वो सारा कर दिया, तो वो है पाछा न्यू हो जाए कि काम न्यू मान ले बने गया, तो अपना यो बस हल्का फुल्का ही रह जा है, तो वो अपना ही कर लेंगे। मखा वीडियो भी शुरू कर ल्यूं और अपनी बात भी बता दूं, आ क्यूकर काम का जुट रही सूं, के कारण बण्या है उस बात का। तो जमा सही काम हो गया, ये पाछे खाए कोनी हांडी बार रोटी, काम तो बणागा अपना आराम तै। और न्यू भी कोनी कभी भूख लाग रही है, उई खा ल्यूं बस, चाहे भूख लाग रही हो चाहे ना हो, भी चाह के गेल एक रोटी लेणी है, तो वो अपना ले ल्यूं, फिर वो अपना जीन बचा दी। तो आज बहुत सुथरी सधी, जमा ए बढ़िया, सादा की सधगी, बोला एक रोटी बचगी, तो रोटी भी बची और सधी भी, दोनों काम हो गए। तो और काम लाग लिया, और बाहर मौसम हो रहा है एक नंबर का जमा, इसी सुथरी बाल चाल है, चाल है थोड़ी सी ताती ताती सी। फिर के करां, बाहर लिकड़न का टेम हो, भीतर रहण का टेम हो है, जब तो बाहर का काम बणा है घाम गर्मी में, और फिर बाहर लिकड़न का टेम हो है, जब भीतर का काम का टेम हो है, दोनों काम उल्ट हो से। के करां, फिर करना सस काम धाम तो करांगे सारे। तो फेर आ गई थी रसोई में। मखा भाई, गर्मी हो रही सै कसूती, साहिल बोल्या पाणी बणा दो। मखा ल्या तो पहले पाणी बणा के पी ल्यां, फिर लागांगे किमे काम धाम का। भीतर गर्मी हो जा सै सांझ के, बाहर तो बढ़िया मौसम हो जाए, फिर काम कुम करके न हांडां न जब तिस भी लाग आवै सै। अर फीका पाणी कितना ही पी ल्यां, तिस भी घट जा उस तै। अर नींबू पाणी पिया पाछै न्यू है, थोड़ा सा काम सा चल जा है। तो चीनी घोल दी थी। अर बासण का था पाणी के, मैं तो इसमें फिर या एक बोतल गेरी थी, लेके उस पाणी की फ्रिज आला की। नमक खत्म हो रहा सै, काला ल्याणा याद नहीं रहंदा कोई भी, फिर यो ही गेरा सिंपल। फिर तरड़ा की न छाण की न मन्नै अर साहिल ने तो पी लिया था, दादी का धर दिया था ठा की, मखा आवैगी जब पी लेगी अपणा। और फिर लागी थी भूंजी की तैयारी करण। घिया तो बखते उबाल के धर दी थी, भैंस बांधी जब, हाँ, 4 बजे। इतना मखा सीळी हो जाएगी, गर्मी पड़ै ना कसूती, काम कोनी चलदा। तो दो चार कमेंट तो न्यू आए, अक भाई सासू ने मौसी क्यां तै कहवै है। तो बेबे, मेरी बाहण ब्याह राखी पहले दो इस घर में। मैं आई सूं एक तो 18 साल पाछै आड़ै, तो मौसी कह्या करदी पहले, पाछै भी फिर मौसी ए कहूँ ही, आड़ै आया पाछै भी। और कई आवैं सैं कमेंट के बेबे कित सै, कित सै, तो मिताथल तै सूं बेबे, मिताथल भ्याणी तै। और एक कमेंट था कि बेबे दामण की कह ली बहुत घणी बै, तो बेबे दामण मिलदे कोनी, के करां? बूझे हैं निरे पर बूझे हैं, किसे पर पांदे तो कोनी, कोई हाँ तो कोनी भरदा। अक हाँ मेरा पर्सनल है, मैं दे दूँ दामण। मेरी बेबे देंदा ए कोनी कोई भी, सब ने न्यू जाण पाटगी कि दामणां की फेर चाले तो आगी, देंदी ए कोनी लुगाई, के करां? तो फिर भूंजी छोंकण लागी थी मैं। तेल गर्म होया पाछै उसमें जीरा गेर दिया था, फिर प्याज थोड़े से नरम नरम से हो गए थे ना, लाल लाल से। फिर इसमें हरी मिर्च, टमाटर और लहसुन चीर राखे थे, फिर ये गेर दिए थे। और फिर अपने सारे जो सूखे मसाले हों सैं वो गेर दिए थे। और घिया की सब्जी किसे ने अच्छी ना लगदी हो तो न्यू बना के देखियो के बार, बहुत बढ़िया लगे है। जमा एक नंबर की घिया की भुर्जी बना के न, चाहे रोज खा ले, इसी लागे है। और ऊँ कोनी अच्छी लागे, सब्जी कोनी अच्छी लागे घणी सी घिया की। और भाई एक कमेंट था कि बेबे सासू पोत्यां ने ना बोले तो के करे? के करया जा बेबे? के मैं भी को करया जा ना, मर्जी अगली की, जी करे तो बोले ना को बोले ना। के बतावां बता, इब वा माँ ने ना बोलेगी तो उसके बेटे ने क्यां ने बोले थी, हैं? सासू बहू की तू मैं हो जा सै तो फिर गले बालकां ने भी बोलना बंद कर दे हैं। सारे ढाल के सिस्टम सैं। अरे बेरा ना भगवान ने इसा बैर का रिश्ता क्यों बना के भेज्या है यो सासू बहू वाला। रहना सारी उम्र सासू बहू ने कट्ठा, और फिर यो रिश्ता भी इसा खतरनाक बना दिया। अक भाई इस बिना फिर बात भी नहीं बने। तो बेबे, कोई चारा नहीं होंदा, जिस बल गाड़ी चाले सै ना, उस बल चला ही राखां अपनी ने, और के मैं नहीं कह सकते इस तै फालतू। आप कदे न कदे माणस के ध्यान में आवै सै, जब उस हिसाब तै करे सै अपने काम ने, नहीं कोई किसे की मानदा आज के टेम में। तो दूध ओज दिया था, फिर भुर्जी बना के न, यो भी कर दूँ साथ साथ मखा अर फिर चून भे दिया था। और फिर पाछै घूमण गई थी, मखा रोटी टुक्का में बस टेम, यो पाछै बनावांगे। और नहाई बल्कि 10 बजे रात ने। वार होगी, काम धाम करके फिर बारणे बैठ गए, बारणे बैठ्या पाछै फिर बेरा है, उठ्या कोन जा तावळा हा। उड़े ही वार होगी, फिर आके न कासण मांजे, नहाई, भीतर बड़ी नहीं, इतना 10 बज गए। वार हो जा सै, मखा चाली जागा, रोज का धंधा है तो न्यू ए अपना कर ल्यां मखा। बातचीत भी, सारे काम करने पड़े हैं साथ साथ। फिर आगी थी बाहर, बाहर घूमे आवां मखा शायद घड़ी, तो भैंस दिखाण लागी थी, अड़ै सारी क्यूकर बैठी सै आराम तै अपना सर पी के न, और कूलर चाल रहा था, गर्मी भी कोन लागे थी, बाल भी चाल रही थी। तो अपणा सारी बैठी थी, घणी होंदी जब तो कसूता छड़दम उतरया रंदा री भी सासू का, री सा बढ़िया ठाणा रहेगा। अर यो दिखाऊं थी साहिल का एसी चालै था, अर भीतरे बड़या बैठ्या था, रुक्के मारूं थी रे, आ जा, आ जा। कोनी आया, फिर वारी आया। और दादी का कूलर भर राख्या है, पाणी पात छिड़क राख्या है, सारे अपणा अपणा प्रबंध बणाई बैठे रहे। अर आड़ै टाइगर पड़्या है, गर्मी में मरदा, के करां, करड़ा काम हो रहा है। 3 दिन में सांझ को रोटी खाई सै इसने, काल जमाए कोनी खांदा। ये मिर्च दिखाऊं थी, मिर्च लाग री सै, लाग री सै के बोई सै मतलब इब। और ये बेल सै क्यां क्यां की सै, न्यू बेरा नी पड़दा इनका। किमें लागेगा जे बेरा लागेगा, मन्नै तो ऊँ लाग्या नी करै। यो पेड़ा बेरा ना, अमरूद तो मोकळे लाग रहे हैं, पत्ते पीले पीले हो गए इसके। के बात सै, के सौदा होया? के जाणी के सिस्टम हो जाए। अरे और देख, ज्वार का महक टायर तार दिया, ट्रेली का, ट्रैक्टर का, क्यां का तारया है, के बेरा इब। न्यू कौन देखो भी आड़ै फसल खराब हो गई। अरे यो फिर बाहर का मौसम दिखाऊं थी, धाना की ये दिखाऊं थी, उरली क्यारी की तो पाड़ ली सारी, ला दी परले खेत में तो। अर ये भी साड़ आले की रह रही, हाड़ उड़ै का थोड़ा निमट लेगा ना, जब लावांगे। अर ये उरां थोड़ी सी ज्वार बो राखी थी, फिर मखा पाछे फिर धान लाग जाएंगे, इसमें काट लेंगे भी इसने, तो ज्यां तो पहले मैं वा छोड़ के नहीं, बीच में बाडा ला लिया। और यो दिखाऊं थी, नींबू का पेड़ा है, कोढ़ हो रहा सै, और इसमें नींबू ना लागदे, के सिस्टम हो रहा है, बेरा कोनी, राम जाणे के गड़बड़ सै। और यो फिर बाहर आ गई थी, आवाज आई जमा मंदी इसमें। फिर मैं कहा, चल वॉइस ओवर कर दिया इसमें भी, एक बार न्यून हो जा कैमरा, एक बार न्यून हो जा। तो श्यामी डेरी का नी पछीत, श्यामी के पछीत सै न्यूनो न्यूनो चौगरदे नै करके देख ले कि थोड़ा तो चांदना ही कोनी आवे। तो एक कमेंट था, अक माँ गुजरगी आंटी, और बाबू ने दूसरा ब्याह करवा लिया, और मन्ने बुलांदी नहीं मौसी, और मेरा तो हस्बैंड भी कोनी। तो इस बात पर मन्ने बड़ा रोना आया एकदम, पढ़ के नै यो कमेंट। जी दुखी हो गया मेरा सांझ का कसूता। इस बात पर नहीं आया घणा क भी, ठीक है, माँ मरगी भाई, मर जा, के करां, के बना, भगवान की मर्जी सै भाई। बाप ने ब्याह करवा लिया दूसरा, न्यू करवाया तो न्यू करे माणस क भाई मेरी औलाद ने सुख का सांस आवे, भाई माँ बन के रहे उनकी, लेकिन कोनी बदल ज्या हैं, पेट के जामे होड़े अच्छे लागे हैं, कोनी लागदे। फिर अपने घर न रह लिया कर, अपने परिवार में राजी खुशी बेटी, ना बुलाओ भी ना बुलांदा तो कोई, लेकिन आदमी भी नहीं तो किसका सहारा रवे बेचारी। रोना आया मन्ने, बार बार रोना आ ही गया यो कमेंट पढ़ के न। बहुत जी दुखी होया। तो बेटा, एक बात कहूंगी मैं तो इस बात पर, मैं बुलाया करूंगी बेटी, मन्ने बता कित सै मेरी लाडो का सांसरा, कित रवे सै। बाप तो बेटी माँ के गेल हो सै, माँ चली जा सै तो फिर बाप भी बदल ज्या है, कोनी बदल रंदे उसे। अर मौसी बेटी चून की भी न्याऊ हो सै, सच लगी तो न्याऊ होनी है होनी। चून की भी बुरी बताई सै बड़े स्याण्या ने। तो मेरी लाडो दुखी क्यों होवे? सुख के दिन भी आवेंगे बेटा, कदे न कदे तेरे भी। औलाद सै अपनी न, उसने पाल पोस अपनी, उसमें ध्यान राख। भगवान कष्ट देण में तो को कसर छोड़ रहा ना। बेटी की माँ हो सै वा माँ भी नहीं छोड़ी, फिर सांसरे में आदमी हो सै वो आदमी भी नहीं छोड़्या। लेकिन चारा के सै बेटा, किमे भी कोनी हुंदा इसका आगे, परमात्मा की मर्जी सै। तो अपनी आंटी धोरै आ जाया कर बेटा। भगवान रुखाला सै सबका, जिसका कोई नहीं हुंदा ना, उसका यो ऊपर आला रुखाला हो सै। मेरी लाडो, बेटियां के लिए दिया तो बुलाया तो किस्से के नहीं ढूंढ उजड़दे। परमात्मा बेटी का कर्म साथ भेजा है, जिसका ना बेटी है उनका किसी का टोडे नहीं लागे पांदे, और किसी का सै उनके उजड़दे कोनी। सुथरी ढाल और पाओगे बेटी आल्यां के, बिना बेटी आल्यां के मलक न ध्याड़े भर दे पावेंगे, मेरा तो यो मानना सै। और माणस का अपणा मन का फर्क सै सारा, मन का बहम सै सारा। तो भई आज की वीडियो में तो बस इतना ही। कमेंट करके बताइयो वीडियो किसी लागी। तो इब सारयां नै राम राम। रुक्का मारण लाग्या कोई बाहर डेरी धोरै आके नै, तो इब चालां। कुण सै? अर आड़ै दिखाण की कोशिश करूँ थी, अपणा म्हारा दादा की मंडी थी जो, वा मन्नै ऊँ तो लखाऊँ थी तो दिखै थी, वा ऊँ कोनी दिखी, तमनै दिखाण चालूँ थी जब, दिखी ए कोनी, जूम भी कर करके नी देखी, वा थोड़ी सी दिखी बस, धोली धोली सी दिखै वा। फेर बस किसे नै रुक्का मार दिया तो घर नै दादी दादी थी, उसनै सुणै साणै कोनी। मखा ले चाल देखां जाके कुण।